ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। मंगलाचरण वागीशाय्यस्य वन्दने लक्ष्ये सुचच वक्ष्यसि यस्यते हृदय वसति तनुष्यं भजे विश्वसर्वदिवा लक्षणं श्रीकृष्णाख्यो परध्यामो जगद्धामो नमामि तत् माधव माधव वैश्य सर्वसिद्धिविनायते वन्दे परस्परत्यं परस्परं प्रियलोकं मूकं करति वाचलं पङ्गुलङ्घयते गिरि जत्कृपाह तमः वन्दे परमानंद हो माधव जो ब्राह्मण रुद्रेण तु स्तुतन्ति दैवस्तव देवसंग पद पश्यन्ति जो समज्ञा ध्यान वसते गदगदे मनसा पश्यन्ति जो योगिना जस्सन्ते न बुद्धिसुरासुरगण देवाय स्तुते नमः नारायणं नमस्कृत्यं नरचैव नरोत्तमो देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत् निर्गलं कल्पितं फलविमुखाभिद्रव्ययुक्तं पिबतं भागवतं रसमयतं प्रभु। पंचदश अध्याय षष्ठ स्कंद पंचदश अध्याय शुक उवाच बोल ब्रह्मांडवार हरि बोल। शुण स्यानंद कुरु श्रेष्ठ से मृत पुत्र हर निकट शोकरे शोकरे ज्ञान भ्रष्ट होई चित्रकेतु पहति अछई नारद अंगीरस दुई मिलिले तार पासे जाई उत्तम वाक्य मान कही अबोध अछंती ही राजा चाही भोचित्र केतु नृपवर तुम्भे जे जाओ शोक कर ताहार एकी ही सटई तुम्बे हार हकिबा होई एहार पूर्वे हे सुत तुही पिता तु तेज जन्म होई एबे तुम्हर सुत एही संसार माया हाय अटई जेसने नदी स्वत जले बालिकु नर है निश्चले संजोगे बिजोगे उई बालुका भासी ही जाऊ थाई तेसने प्राणी ही जथा काले आसने जाई ही कर्म बले जीवकु बीज होई नोहे जीवरु बीज होई नोहे प्राणी होते महंते अटई आपईश्वर माया हरे जगत उत उपित नाश सर्वभूत नर मर आदि जेते चर अचर हंक सहिते जन्म मरण आग पछ हुई देख हतु प्रत्यक्ष आभूतेर भूतरे करिहीन ईश्वर जन्म अखिल संसार प्रतिपालन करी पुण संहारे कर हित क्षण आयुक्त नुह हई काहारे जेने बालक खेल घरे देहरु देह होई जात राजारु शुण एक चित जीवरु जीव जेने जात आमिरु निर्मिहित जगत आमि शरीर
আমি শরীর ভিন্ন করি পূর্বে যে বিধাতা বিচারি জাতি সংজ্ঞারে হে করে ভিন্ন সুবর্ণে নানা দ্রব্য যেন সুখ উচ বলবার বল উত্তম বাক্য বিপ্রঙ্কর শুনি আশ্বস্ত নৃপবর আমলিন মুখ আপনার পোছণ কহ মধুর চিত্রকেতু বাজ বল প্রেমান্দবার হরি বল কেতুম্বে বিপ্রহ দুই জন অশেষ জ্ঞাতা পরিপূর্ণ জ্ঞানী ମାନকে হে তুম্ভে বর অবধূত বেদ তুম্ভর স্বভাবে গুপ্ত প্রায় হই আসি মিলিলে হে তুম্ভে দুই বিষ্ণু দূত প্রায় হই ভ্রমণ করু অচ্ছিদমহি আমোহর প্রায় দুঃখ হই সংসারে যে অহবা অছই তাহাঙ্ক হিতে হে করিবারে ভ্রমণ তুম্ভর সংসারে গৌতম অসিহিত দেবল কুমার বশিষ্ঠ কপিଳ ମାର୍କଣ୍ଡ ବାକ୍ୟ ଅଙ୍ଗିରାର ରୋମସ ଦତ୍ତ ଦେବଶିର ଦୁର୍ବାସା ଯଜ୍ଞ ବୋଲି ଦୁର୍ବାସା ଯଜ୍ଞ ବିଲୋମନି ଜାତୁ କର୍ଣ୍ଣ ହାରଦଣୀ ଆଉ ଧୂତ ଯେ ହେ ଶ୍ରୁତ ଦେବ ପଞ୍ଚ ଶିଖ ହିରଣାସ୍ୟ ଭାବ କୌଶଲ୍ୟ ନାରଦ ଆସୁରୀ ଧୈମ୍ୟ ବ୍ୟବଚନ ପଞ୍ଚଞ୍ଚଳି ଋଷୁ ସହିତେ ହେ ସିଦ୍ଧେଶ୍ୱର ଏମାନେ ଭ୍ରମହନ୍ତି ସଂସାର ପ୍ରାଣୀଙ୍କ ମଙ୍ଗଳ କାରଣେ ଭ୍ରମୁ ଅଛନ୍ତି ହି ଅନୁକ୍ଷଣେ ସଂସାରେ ଗ୍ରାମ୍ୟ ପଶୁ ମୁହିଁ ଅନ୍ଧ ତମରେ ହେ ବୁଢ଼ୀ ଛଇଁ କେତୁମ୍ଭେ ଦୁଇ ହି ସିଦ୍ଧ କହ ଜ୍ଞାନୀ ଦୀପକୁ ମତେ ଦିଅ ଅଙ୍ଗିରା ଉଆଜ ବୋଲ ପ୍ରେମାନନ୍ଦବାର ହରି ବୋଲ ଆହେ ଚିତ୍ର କେତୁ ନୃପବର ମୁଁ ଦେଖିଥିଲି ଏ କୁମର ଅଙ୍ଗିରା ନାମ ହଟି ମୋହର ଏ ଦେଖ ବ୍ରହ୍ମାଙ୍କ କୁମର ପରମ ବିଷ୍ଣୁ ଭକ୍ତ ଏହି ନାରଦ ବୋଲି ଯାକୁ କହି ଶୋକ ସାଗରେ ହେ ମଗ୍ନ ତୋର ଦେଖିଲୁ ଯହିଁ ନୃପବର ତାହାର ଯୋଗ୍ୟ ଏନୁ ହଇ ଏହା ବିଚାରି ଆମ୍ଭେ ଦୁଇ ତୋଠାରେ ଅନୁଗ୍ରହ କରି ଅଇଲୁ ଶୁଣ ଦଣ୍ଡଧାରୀ ବ୍ରାହ୍ମଣ କୃଷ୍ଣ ଭକ୍ତ ହୋଇ ଶୋକେ ନ ବୁଡ଼େ ହେ ମହାବାହୁ ପୂର୍ବେ ତ ଗୃହେ ହେ ଆସିଥିଲି ପରମ ଜ୍ଞାନ ଦେବି ବୋଲି ପୁତ୍ର ବିଷୟେ ହେ ମନ ତୋର ଜିଣିଲା ଦୁଇ ପୁତ୍ର ବର ଏବେ ତୁ ପୁତ୍ର ଶୋକ ବର ଭାବିଲୁ ନୃପବର ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ଦ୍ୱାରା ଗୃତ ଗୃହ ଧନ ଭୃତ୍ୟ ମାତ୍ୟ ପ୍ରିୟଜନ ବିଷୟ ରାଜା ସୈନ୍ୟ କୋପେ ଆମି ରୂପରେ ହେ ନୁହେଁ ତୋପେ ଏ ସର୍ବ ଶୋକ ହର ମୋହକର ଭୟ ଉଦୁବେ ହେ ଘର ଘର କର୍ମରୁ ଧ୍ୟାଇ ଯେଉଁ ଜନ କରଇ ନାନା କର୍ମ ମାନ ନାନା କର୍ମରେ ହେ ମନ ତାର ପ୍ରବେଶ ହୋଏ ହେ ନିରନ୍ତର ଏମନ୍ତେ ଦେହି ମାନଙ୍କର ଦେହଟିଏ ସଂସାର ଆଉ ଏମନ୍ତେ ଦେହି ମାନଙ୍କର ଦେହଟି ମାୟା ହାର ସଂସାର ବିବିଧ କ୍ଲେଶ ଯେ ତାଙ୍କର ସନ୍ତାନ କାରଣ ପାର ଏହି କାରଣୁ ହେ ରାଜନ ଆମି ରହିତ କର ମନ
ଏ ବିଶ୍ୱ ସଂସାର ସାର ଦେହର ଗତି କୁବିଚାର ଶୋକ ନ କରି ନୃପବର ଆଉ ଆତ୍ମା ମାନଙ୍କୁ ସ୍ଥିର କର। ନାରଦ ଉବାଚ ବୋଲ ପ୍ରେମାନନ୍ଦବାର ହରି ବୋଲ। ଏ ଯେ ମୋହର ମନ୍ତ୍ର ଦୀକ୍ଷା ସୂଚି ହୋଇଣ କର ଶିକ୍ଷା ଏ ବିଦ୍ୟା ଧରି 7 ଦିନ ଦେଖିବୁ ପ୍ରଭୁ ସଂକର୍ଷଣ ପାଦ ପଙ୍କଜ ହଟି ଯାହାର ଆଶ୍ରୟ କରି ହୀଣ ତାଙ୍କର ସର୍ବ ବିଷୟକୁ ଛାଡ଼ିଲେ ତକ୍ଷଣେ ସେ ପାହାଦ ଲଭିଲେ ତୁମ୍ଭେ ବିଦ୍ୟାହାର ପ୍ରସାଦେ ତାହା ଲଭିଲ ଅପ୍ରମାଦେ ଚିତ୍ରକେତୁର ଶୋକ ଖଣ୍ଡନ ସୁଜନେ ଏଣେ ଦିଅ ମନ ତୁମର ପାପ କ୍ଷୟ ଯାଉ ଶରଣ ପଶହ ମହାବାହୁ ନ ଲାଗେ ମୋହ ଶୋକ ପାଶ ଅନ୍ତେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ରସେ ରସ ବୋଲୋଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ହରିଚରିତ ଭାଗବତ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ महापुराणे परमहंस्या संहितया चित्रकेतु संवादे नाम 25 अध्याय। षोडश अध्याय षष्ठ स्कंद षोडश अध्याय शुक उवाच बोल प्रेमानंदबार हरि बोल। शुण राजन परीक्षित अद्भुत गोविंद चरित चित्रकेतु ग्रह शोक मूर्जीर्ण रहिला स्तुम्भी भूते पुण नारद नाम न जानिले तहिरे उपाय चिंतिले एबे तू एक मने शुण मला जे नृपहति नंदन से देव पासे हे मुनि जाई बोलंती जीव शुण तुही। नारद उवाच बोल प्रेमानंदबार हरि बोल। देख तु ज्ञाता सहोदर परिण अछहंती भूमिर हे जीव देख तोर माता शोके मोहित तार पिता। ओम भूर्भुवस्सुः ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीनाथ वल्लभाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय। तुमेव माताश्च पिता तुमेव बन्धुश्च सखा तुमेव विद्यां प्रवीणं तुमेव सर्वं मम देव।